असलामेकुम तकरार ड्रामाई दोस्तो नेक्स्ट एपिसोड जी तफ़सील ऐं पूरी कहाणी तव्हांखे ॿुधाईंदा हलूं जेका किस्ताणे अचण वारी आहे छा इन में मूसा जे मथां वाक़ई मीर ऐं आशू गॾिजी करे गोलियूं हलाए नैना खे वठी वेंदा या वरी मीर हिते वरी मूसा खे बचाइण लाइ आशू जे मथां फेरिंग कंदो ऐं बचाए पोइ नैना खे वठी वेंदो या वरी मूसां जी गोली सां मीर मरी वेंदो सॼी कहाणी ॿुधायूं था तफ़सील सां इन नंढिड़े वीडियो में छा नवाब ख़ान खे गोलियूं लॻंदियूं आहिनि जेको हमिलो कयो वियो नवाब ख़ान जे मथां इहे रहीम वारनि हमिलो कयो इहो ॿुधाईंदासीं पहिरियां इन वीडियो खे पूरो ॾिसो जे तव्हांखे सॼी कहाणी सम्झि में अचे ऐं थी सघे उदासी टी यूट्यूब चैनल खे ज़रूरु सब्सक्राइब कंदा अगरि फेसबुक पेज ते ॾिसी रहिया आहियो त इनखे फॉलो लाइक शेयर बि ज़रूरु कंदा हुआ दोस्तो तव्हांखे ॿुधाईंदा हलूं जेका हाणे किश्त अचण वारी आहे इन में नेठि तंग थी करे मूंसां ॿाहिरि निकिरी ईंदो आहे झंग खां छाजे मीर मूंसां सभु सॉरी मीर ऐं आशूअ वारा मूंसां जे पोयां पुॼी वेंदा वेझो पोइ इनखे पो चैलेंज कंदा आहिनि पोइ मूंसां साम्हूं निकिरी ईंदो आहे पोइ चवंदो आहे अचो तव्हां हाणे तव्हां बचंदो या मां बचंदोसि पोइ हिक ॿिए मथां इहो फायर कंदा आहिनि

بھاول बिल्डोज़र बि इन्हनि खे सटको कुटको ॾींदो आहे पोइ बि इहे मूसां खे मारे न सघंदा आहिनि न वरी आशू मरंदो आहे न वरी मीर मरंदो आहे यानि हिकिड़ो हिकिड़ो ई खाली इन्हनि जो हिकिड़ो نواب थींदो आहे पाण में ऐं नवाब ख़ान जे मथां फैरिंग कंदा आहिनि इहे नवाब ख़ान खे मारे न लेकिन नवाब ख़ान होशियारु थी गाॾी कढी वेंदो आहे पर हाणे बाद में नवाब ख़ान रही पोइ हिकु हिस्टे मां दोस्तो मां तव्हांखे ॿुधायो सिजावल खान जो जेको मसइलो हली रहियो आहे उन खे लाला मस्ती कयूं वेठो आहे ऐं उनखे माण्हू ॻोल्हे रहिया आहिनि सेजावल किथे आहे बरहाल इहो अनकरीब तव्हां ॾिसंदो सिजावल जो को न को सिस्टम ज़ाहिर थींदो ऐं जेको आहे सभिनी दुश्मन जे लाइ हिकु मसिलो पैदा थी वेंदो वीडियो भुॻो आहे पंहिंजी पुॼाणी ते सब्सक्राइब ज़रूरु कंदा ख़ुदा